जोहार संगवारी हो, स्वागत है मोर छोटे से मिनी ब्लॉग में। तो संगवारी हो, हमन आए हवन नगपुरा में, जहाँ होने वाला है पंडित प्रदीप मिश्रा के शिव महापुराण होने वाला है। तो आप मन ला मैं दिखात हूँ संगवारी हो, ये देखो, और कथा स्थल, यहाँ पर महाराज जी बैठही, पास करके दिखात हूँ। ये देखो, ये हरे आसन जो तैयारी चलत संगवारी, पूरा कोई नहीं तैयारी। अब ये देखो, पूरा पब्लिक मन ना आके बैठ गे हवे, सब बाहर के देखइया मन ना। ये दे, और हमन ना संगवारी हो, आज आए हमन, हमन ना आज कौन सी तारीख है? भुला गे। 16। 16 तारीख हरे संगवारी हो, तो हमन ना आप ना देखे बर आए हन, और ना यहाँ कल स्टार्ट होने वाला है, 17 से 21 तारीख तक ना होही। तो आप मन जरूर यहाँ आके पूरा आनंद लेबू संगवारी हो, भोलेनाथ के कथा सुनना। मस्त, इतना बड़े, बहुत बड़े है यहाँ पूरा, वो तरफ भी पूरा बने हुए हैं, पूरा पंडाल। देखो, कुछ बोल जी। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं संगवारी।